राखी बांधे सारू आई तारे घर रे वीरा। टाळो मत खो। भेन राखी बांधे सारू आई घर रे वीरा। वा। टाळो मत खो। वा, वा। भेन राखी बांधे सारू आई घर रे वीरा। हा, टाळो मत खो। टाळो का खायची? टाळो मत खो। वा। कारण भेन कच। वा। हावनी। चालेल। आणि हमार नवीन नवीन सगाई वेत निसता, सगाई। वेत, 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 वेत। सगाई। हा, सगाई वेत, सगाई। सगाई वेते बरोबर वेतडू कन नंबर जाय। जाय, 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 जाय। वेतडू कन? हा, नंबर जाय। नंबर जाय। नेमका सगाई भी। वेळो, वेळो। आणि वो छोरीरो, हा, वो छोरीर बापेरो, हा। मोबाईल वो वेतडू कन जाय। जाय, जाय, जाय। ओवडी ती वेतडू बोली। बोले, बोले। केन बोली? हा। आगडी ससरेन लगा। ससरेन बोले, ससरेन। Hello. Hello. मामा। बोलो ना। काय कर रे? काहीच कोनी नायक, सोयाबीन काढ काढन कलडे टटे गे जाओ, बोलो। मामा। ओ। बाटी माटी खालदे? खालदे, खालदे। तम खालदे काय? हा, मई खालदे। काय रांधे ते? बोटी रांधे ते। बोटी रांधे ते काय? तुरी दाळच रांधे ते बापू। खालदे पच? हा, खालदे। हम नवरते मई खाओ छो काय मामा तम? हो। हम। हा, हम तम नवरते मई खाओ छो? हम खावा। ठीक छे, हम खावा नी। खावा नी। हम दसरा हर दन आखा बकराच गलास आपण नवरते। नवरतेम खावा नी। वा। मामान बोलली। मामा। मामा। हॅलो। बोलो। मामा। ओ। मामी छ काई? छ, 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 छ। दोन्ही दर्शक मामी कन। येले, सोनूर पामणेर फोन आयो, बोलीस काय? बोल, येल। येल, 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 बोल। पकडे। पकडे, पकड। पामणा बोल। आता मग आते हो। ओ करीस तू 7-8 हजार लुसका। बोलो, बोलो। हॅलो। बोलो जमाई। मामी। ओ। काय कर रे छो? काहीच कोनी। तम काय कर रे छो? काय कोनी, बेटेचा बाटी माटी खाले। हाव काय? तमार जेवण वेगो? वेगो, वेगो मामी। वेगो? हा बा। मामी। ओ। काळी कच? काळी आतच। काळी म्हणजे? काळी आतच। काळी दोन्ही दर्शक। एले काळू, तार बेनेर फोन आय चल। काळू। ए काळू, येला, तार बेनेर फोन आयच। हॅलो। बोल रे बेनोई। काय करतो? काय कोनी? हा। बाटी खाल्ली? हाव रे बेनोई। काय काम किदी? आज काय? हा? सोयाबीन गोळा करे रे किती, परबाती गोळा करन आयचा। मार पप्पान मा। काळू? ओ। तार भेन कत गी? हा, मन इकड रो तो। अतरा गोडी गोडी ती का बोल रो भेन, मार भेन तो कालेनच मरगी रे। कालेनच मरगी भेन। सवार सावडे छो भेन आयस। मरगी? मरगी। देन केरकन आप काय राख ढक मरगी नी हो। मरगी। एक दुसरच बेनोई, मोठ बेनच मार। हा। कोण बोलीच काय? बोलू चुनी। एले, शांतीबाई तोन बोल रो बेनोई। बाबू। शांतीबाई सोबत। रडू नको, रडू नको, तुला काय सांग, रडू नको, जाऊ दे। बाबू। अभी एक गोष्ट नाही बोलाई। आयुष्यात एक गोष्ट नाही बोलाई। काय नाही म्हणत आता, जाऊ दे। रडू नको, जाऊ दे। रडू नको। रडू नको रे बापू, ही गाली काळी। रडू नको, आता बोलत नाही। कोण बोल? आता भाऊ सांग। बोलत नाही म्हणजे एक शब्दही बी इथून घरा माझ्या दारा पुढे जावस्तोर जर बोललो ना मग सांग। पण घरी गेल्या गेल्या पण बोलणार तुला। काऊन बोलणार? 200 रुपये। 200 रुपये। हा। काय हगो ओवडी, ओवडी देखो। काय हगो? काय छ? माडी चायनी, तार हवेली चायनी। बोला, बोला। एक वळा परमेती बोला रे वीरा, काळो मत खो। भेन राखी लाये, चारू घर लाई रे वीरा। शाबास। काळो मत खो। घर चायनी रे, दार चायनी। सोनो चायनी, तार चांदी चायनी। एक वळा परमेती बोल रे वीरा, काळो मत खो। भेन राखी बांधे, चारू घर लाई रे वीरा। शाबास। काळो मत खो। ए वीरा। ए वीरा। तारो सोनो चायनी। हाव रे। तार चांदी चायनी। तार हीरा चायनी, वा, वा, मोती वा। चायनी। चायनी, चायनी, बंगला। काई चायनी? बंगला चायनी, गाडी चायनी, गाडी चायनी रे। फक्त प्रेमेती बोल। बोल, बोल। अन प्रेमेती जर बोल दिनो। हा, मार पेट भरा जावच रे वीरा। पेट धाप जावच। ऊत जर भाई रा। हा। 5 एकरे माईती 2.5 एकर चिरन लेवाडू। कोनी काई? पण मागी कोनी भेन। हा। गुंठा भरी जमीन तमार कन मागी कोनी। गुंठा भरी मागी कोनी। बोलच प्रेमेर बोलो। बोल प्रेमेर बोल। बोलो, बोलो। हा। असो बोलो छो। हा। आयुष्य भर भेनेरो मन न दुखो असो बोलो। हा। कतराकना आशीर्वाद दिये भेनू। अरे भेनेर खोडीती बाटी खान जाय द। हा, तरी घर जान किये मार भाईर घर पोळीती खान आई। सासरेम जान किये मार भाईर घरम पोळीती खाई छे। हा, 600 रुपयार साडी दराव, 600र। 600र दराव। हा, घर जान कपाटेम गोक दे काढी साडी। हा। अन 2000 कपाटे माई साडी काढे अन बाई उंदून दखाडी, ई मार भाई साडी दराय। ई मार भाई साडी दराय। अन भाईर अपमान जर न हे देती हो तो ऊच एक भेन छ। ऊच एक भेन छ। ओन कच भेन। हा। भेन राखी बांधे सारू आई घर रे वीरा। हा, टाळो मत खो। भेन राखी बांधे सारू आई घर रे वीरा। टाळो मत खो। राखी बांधे सारू आई घर रे वीरा। टाळो मत खो। चोळी चायनी, तार पगडी चायनी। ए भाई वो। साडी चायनी, तार कपडा चायनी। बोला, बोला। ए दी बाबा बोल रे वीरा। टाळो मत खो। आई रे वीरा। ओ सुंदर। टाळो मत खो। अरे माडी चायनी, तार हवेली चायनी। भाई बोल। साडी चायनी, तार पगडी चायनी। वा, वा, वा। पण एक वेळा मीठो बोल रे वीरा। टाळो मत खो। भेन। चारू घर आई रे वीरा। शाबास। टाळो मत खो। माडी लागेनी, हवेली लागेनी। हाव रे। बंगडी लागेनी, चोळी लागेनी। काई चाय रे। साडी लागेनी बाबू। हा। फक्त दी शब्द बोलेर भूक छु। बस। हो? तार कोण काय इस्टेट मागे आलो तू काय? हा? इस्टेट मागच भेन? काय मागच? फक्त प्रेमेर बोल बोल। प्रेमेर बोल। हा, फक्त भेनेर मनच मत दुखा। हा। वेगो भजन। वेगो भजन। दे दो बिया पिसा, जाय दो आप घरे। हाव। हे कोनी सारा रात भजन बोला नाही, काही फायदो छे, हवा कुंडा तुटेस ताणी। कुंडा हात फुटे ना आवगे। काही वेळ नाही। हाव। कुंडा ढेर जोशेम जावत, फक्त तू ही बंद कर। केरो, मग काय कोनी होत। तू बोलच मत आबो। हा, हा। हा, बोले। अजिबात बोल मत। हा, बोले आळो कोनी महाराज, तार तूच बोल, काय बोले तो। हा। पण घर जाब जरूर बोले आळो। आप काहीच कोनी बोले आळो। आप एकला तो रोल दो छु। वो घर मार बापेर पगे माळो टेंचा आवत। जब्बल तू ह्या पोराच्या नादी नाही लागणार। हा। तुला नाही बापा आता। तू शब्द नाही दुखवणार तुला। हा, दळ्या खाना आहेत मार घरती हो। जमानेर माई, जगेर माई, कलियुगेर माई भिया। हा, हा। जर याडी बापेर सुख मळार हिय, वा। आणि याडी बापेन जर बेट बेटारो सुख जर मळार हिय, तो सुसंगतित कार्यक्रम आजेरो जो हियो छ, खूब मै भी भाग्यवान छु तमार बरोबर। आसो कार्यक्रम। केना? मन केरो छू। हा, तार तूच का। हा। मै भी खूब भाग्यवान छू। वा, वा। मन हमारो विक्रम भ्यारो फोन आणू काई, अंकुश महाराजेरो फोन आणू काई। वा, वा। असे कार्यक्रम घणे कमी मळच भ्या। मावनी। ओन भाग्यच लागच। वा, वा, वा। एक भाग्य पणवान। तारो भाग्य एक नंबर छ आज। भाग्यती ई कार्यक्रम मन मळोच। एक नंबर भाग्य तारो। का केरो छू? का रे? मोठपणेर बात छेनी। हा, हा, मोठपणे। सुसंघटित आणि सुसंस्कारित। वा। जर तांडो व्हियो तो एकमेव तांडो तमारो मन लाभोच। एक नंबर तांडो। एक नंबर तांडो। हा, दारू तो पत्ते मालम छे एकच महाराज। येत? दारूच मळेनी कच। मळेच नी। खर्रा, इमल, पुडी, गोवा, ते सियापर काहीच खायनी कच। काहीच खायनी। म्हणून हासेल न काढणी महाराज। काय होत हासेल काय? दातच केतच खावचक न खायचं। थोडे शब्दात सौंदूर। हा, एक नंबर, पण वतीच केरस आणि। हा। आता काय सर्वे करेन हे ते काय आम्ही नाको? पुरे लोक माळकरीच येते। येते माळकरी, माळकरी, वा, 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 एक नंबर तांडो। पुरे माळकरीच। आतेर छोरा माळकरी, छोरी माळकरी, बाई माळकरी, माटी माळकरी। मनक्या माळकरी। हावनी, डोकरा माळकरी। हा, डोकरी माळकरी। चक माळकरी। आतेर कुत्री कुत्रा बी माळकरी। ओंदूर कुण लान घाले आळो बिचारे। हा। अरे अख्खा तांडो। अख्खा तांडो। अख्खा तांडेर माई। वा, वा, वा। जर, हा, संस्कार लेर शिकेर भिय। शाबास रे। तो असे तांडेम खूप काही भजन करणू वाटच। वा, वा, वा। पण नसीब अभागी। हा। हा। वा रे वा। नसीब, हा, अभागी। अभागी, अभागी। असे तांडा खूप कमी मळच। कमी, कमी रे। हमारे विक्रम भ्या, हा, आणि अंकुश भ्या काही कार्यक्रम रबान लिदे। आपणे सामू तो 12 वाजता पोळा फुटगो। तातो तातो दळ्या घोटी हो भरमेली लुणी। दोही जणाई लढाई हेगी फेकान मारी थुणी। जाऊ जाऊ रे बाबा। अनु पोळा फुटत आपणे एवढी 12 वाजता। अब 4 वाजता हो गया भजन की मी चकदो महाराज कोई भी दोई दी। मुकाबला लगा दच हमारे एवढी। मुकाबला लगा दच। 10 वाजे ताई भजन सांभळच। हा। 10 वाजे पर मुकाबला करते हो तो बेसावाचा नाही तर हम चाले गेले। असंच असते ना आपल्या इकडे? एकामेकाचा झगडे असते। हे आनंद वाटायला आज। आज फ्रेश येत आपण। नाहीतर काळजाचा धुकधुक, धुकधुक, धुकधुक करते आपलं पुढचं महाराज पाहून। पण मस्त आहे आज। पण मस्त छ। हा, एक नंबर छ। एक नंबर छ। हावनी। मन बिगर व्यसनी जर तांडो दिसाय, हा, तो एक नंबर तांडो दिसाय। एकमेव ई तांडो। हा। अख्खा कर्नाटक, आंध्रा, प्रदेश चक फर्या। चक। पण ई तांडो निर्व्यसनी लाभो। बाबू अंकुश भ्या, हा, हम जर कार्यक्रमेन गे, तो हमार मायके कन कतराक लोक आहे। हा। जको केतु आईनी। तू तो बोलतो नाही। काय पोका भला मेरे काय बोलतो कोणी खाला? पिसा देत नाही, मी हमार कन कोण भला आहे तो रे, है ना? भला आहे तो कोण बापू हात? हानू करते आप लोग। एकदा म भजन्यान गो, हा, तेलंगणार माई। वा। एक डोकरान भजनच पटरो कोनी। हा, हा, पटरोच कोनी। डोकरा शाल वड मेलो। वड मेलो, वड मेलो। लार लकडी हल्ले मेलो हातेर। हा, हल्ले मेलो, मेलो। आणि यू मन चार वडी पब्लिक एम फररो हानू। फररो, फररो, फररो। मार तरी ढोलक्या केला गो। हा। मामा कोणाला पाहाले? मामा कोणाला पाहाले म्हणे? हा। तुम्हाला सुपारी कोण दिलती त्याला पाहालो रे म्हणे मी। त्याला पाहायला ते सापडत ना म्हणे मला, समद फिरायला ते काय झोपलं काय म्हणे? वसे लोक छ भिया कती कती। वसे लोक छ। पण घणो आचो रे। हा। काई करा, हमार सफर दूर हे कोनी तो 8 दनेम चले आवा तमार तांडे बा। होय रे। आय सरीको तांडो। एक नंबर तांडो। एक नंबर तांडो। एक नंबर तांडोच महाराज। पण जत देखावत मुकाबला कज, याशिवाय भजन छेनी। मुकाबला, मुकाबला। मार नशिबेन उच्च कती बी। उच्च, उच्च। हो। तू जन्मतोच कळे क्या तू। धन्य धन्य केणु तारी याडी, सीता याडी नन बाबा नायक रे हाती असो कळे क्या जन्मेन घाले तम। काई करा, हमने नाही इलाज छेनी। तमने काई इलाज छेनी? हा, ये लढाई डर लागत, पण हमने दुसरो कोई ले जायनी। दुसरो ही ढेर ले जात, पण उंदूर लार पिसा आयनी जादा। ये ती तार लार मळणो छेनी। अरे मार याडीर उपकार छ। तार याडीर उपकार, वा, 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 वा। हा। तार याडी तोन जर न जन्म दनी महाराज। हा। तो हमार काई खरो कोनी रे, हमने साटा काटे न भाटा फोड़े न जावं लागतो। का? पण धन्य केणु तार याडीन। धन्य। धन्य, धन्य। हा। तोन जन्म दिने असो हिरा जन्मेल। असो हिरा जन्मेल। हा, चार घर पोसरी तार याडी। चार घर पोसरी, चार। हा। पुरा पुराण जर रखाडीन हो तो तार याडी। नाही। तोन भजन जर शिकाईन महाराज तो तार याडी। अरे, तिजेर गीत बोलणू। तार याडी ना। वाह्यार गीत बोलणू तार याडी ना। दवाळीम गीत बोलणू। तार याडी ना। होळीन गीत बोलणू तार याडी ना। पौरार वारीन गीत बोलणू। तार याडी ना। आणि डीजे परेर गीत बोलणू ढोलकी वाळी याडी। हा। आता कोणाला ठाऊ, रानू मंडल होती की लता मंगेशकर होती की? हो ना। आता काय तुला काय सांगणार रे, ढोलकी, ढोलकीन म्हणाला, तुला काय सांगितलं? कारण वा। याडी जगदंबारो कार्यक्रम छ। शाबास। जेर कार्यक्रमेम आये छा। हावनी। आणि जेरो कार्यक्रम करेन सारू आये छा। वा, वा। ज्याचं खावं अन्न, हा, शुद्ध होईल मन। मन, मन। ज्याचं खावं मीठ, हा, त्याचं काम करावं नीट। त्याचं काम करावं नीट। हा। कारण वा। वो जगदंबा याडीरू एक गोंधळ घाला। वा। आणि वो गोंधळेर माई जेन जेन नाचतो आय, हा। जेन जेन नाचतो आय हुबरन, हा, वो नाचेन काहीच हरकत छेनी। हा, छेत नाचच महाराज, आवडा कावडा नाच रे तो, एक आवडा आवडा बगर नाचेर छ काय? आवडा कावडा नाच रे छ नी? अहो नी रे, काय, हा, काय हमारी बेटी वो नाची भडा जन। हा। काही संस्कृती जरा ज्या कमाल। शाबास। वा रे वा संस्कार। एक नंबर। आपल्या इकडे नाचतात का असे पोर बारीक बारीक डुबऱ्या? आपले कसे करतात बरं मोहन भाऊ? आपल्या नाचणं गिचणं काय येत नाही. खेकडं धरणं आणि माशा पिचपाच करणं. बस, आपल्या लेकराला तितकंच का? खरंच वात छ। हा बा, ये आभालेर छिजारूर वैर नी। हमार सोयाबीनेर छिजा बरोबर याडी बापेर लाड चलता, रुंगळा माईन, तनशे माईन, घवला, लिपट लापट, येन खेकड पकडन एक एक कळशी। हा। एक कुंडा तो दी कळशी खेकड। आखा घर भुंजन खारून बायला रे टांगेर सळोई कर मेले। हा। ए, अक्कल रे गीच मग मोहन भाऊ तुमच्या घरात काहीच नाही, काहीच नाही। ते आमची गोष्ट आहे। बाबू, हा। हमारी एवढी डोक डोकरा, हा। वंदून दी बेटा, हा। आणि दोई बेटा। हा, दोई बेटा। दोई बेटा नाही वेगे। हा, ट्र, छो छो गिलास मारो। दोई बेटा। दोई बेटा। दोई बेटा। हा, नाळी वेगे। हा। आणि याडी बापे सारू झगडो चालो। याडी बापे सारू झगडो चालो। हा, एकच मग मार माई डोकरीन डोकरान रखाडू नी, नानक्या कच मई मार माई डोकरीन डोकरान रखाडू। हा। वो कच 60 वर्षेर माई काई येला पाडो छो रे, अब काई करो छो हमारो। अनु कोनी केला को? हा। डोकरी नानक्याम जायत केला कोण डोकरा मोठे माय। डोकरी जर नानक्या बेटाम जाती ही, हा। तो मोठो बेटा केला म पोसलूच डोकरा। हा, बापेन म पोसूच केला को। अतरा याडी बापेम हाल छ कती कती। हाव रे। तमार तांडे विषय तो काई केर कामच छेनी। हा, तेर कच मत महाराज। तमार तांडेर तो म आदर्श लेन जावलो छु। एक नंबर सेवा दिसारी जातेर। एक नंबर सेवा छ। हा, देखनी डोकरी डोकरा कसे चिकणे चट दिसारे, चमका मार रे चंद्रू गाल। काई केवाळाची एंद्रू विषय आता। केतु जाईनी। का आपणे एवढी रोज का काई केच कोणी? हा, आपणे एवढी वात करू। एवढी काईच मत, 10 खेडा मे तांडेर नाम क्यू? हा। वा, एकच नंबर। एकच नंबर भारंबा तांडो। पेलो तांडो भळो आसो। पेलो तांडो मळो आसो। वा, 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 वा। हा। जन डोकरी डोकरा। वा। याडी चलेगी नानक्या बेटा। शाबास रे। डोकरा चलेगो। मोठे बेटा। मोठे बेटा। शाबास। आ मोठे बेटा डोकरा चलेगो। चलेगो, चलेगो रे। डोकरा कारभार लेलदो। लेलदो, लेलदो। हाटेर झोरिया वठायो। वठाय, वठाय। हाटेन चलेगो। चलेगो हाटेन। चले जार बाद हाट मोला लीदो। मोलाय, मोलाय। भाजीपालो लेलदो। हा, 3 वाजता घरेन आयो, खरियान मुंडी लेन डोकरा। काई? खरिया मुंडी लेन आयो डोकरा घर। खरियान मुंडी डोकरा लेन आयो। वा, वा, वा। बारक्यास खोली। हा। माईन पडदी घाल मेले तट्टी। हा, तट्टी बांधली दे। तट्टी घाल मेले। हा, तट्टी परती डोकरा। एवढी ती नानक्या भाई। हा, एवढी ती एवढी ती मोठो भाई। वा, वा, वा। हावनी। आणि डोकरीन डोकरा। हा। घर। घर, घर। डोकरा आयो हाटेती। हाटेती आयो। हा। वा। हाटेती आयो। हावनी। आणि छिजार दोई याडी बाप, छिजार याडी बाप तो कोण, शिकान चले पोते। हा, बापे पण बुड्याडी ध्यान रे तो फेन केला। हा। एकमेकेन काई बोले तो हमने कीजो केला सांगा। एकमेकेन जर बोले। हा, तो मन कीजो केला को। बारीक बारीक छिजा। हा, वो ध्यानच रखाड मेले।